नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोहनो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावांला वा जो जादूगर और राजकुमारी रूपमती री जो बात ही, भाई और बहन री, जो भाई एक बहन रे हाथे बहुत बड़ो धोखो करे, लेकिन बहन हाथ रे मों सत्ता होते हुए भी, हाथ रे मों ताकत होते हुए भी उण भाई ने माफ करे। लेकिन शौर्यगढ़ री जनता नी माने और विद्रोह करण ढूकी, जण वा बहन भाई ने किण प्रकार हूँ केड़ी सजा दे। और आ बात, इण बात रो भाग एक तो आप सुणियो ही वेला और नी सुणियो वे तो आई बटन रे मों लिंक दियोड़ी है, वीडियो एंड स्क्रीन माथे लगावड़ो, आप देख लीजो। उणी बात रो भाग 2 है, तो आप जरूर प्रेम हूँ सुणजो। और जका भी मेहमान पहली बार इण चैनल माथे पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल माथे सेट कर दीजो। तो अपणी बात चले ही उण जादूगर और रूपमती री। अरे। तो रूपमती तो बा बात सुणतो सुणतो उण पूर्वा और जुगल री, जो प्रतापगढ़ रा राजा भानु प्रताप जिणी 10वीं राणी रत्ना दे, वा जको खीरा ला एन उण पूर्वा रे गळे रे मों नोखण ढूकी। अरे। वा कहानी एक जादुई ही। वा कहानी वो जादूगर उण रूपमती ने हुणावतो। अरे। रूपमती कहे, कहानी रो अंत बदल दो। हाँ। जादूगर कहे, मने अंत बदलनो नी आवे, ओ ई अंत बढ़िया लागे। हाँ। तो रूपमती कहे, अंत मैं बदल दूं, जद छड़ी दीनी। छड़ी बा रूपमती रे हाथ में दीनी नी। हाँ। उण टाइम में रूपमती बा फाटी टूटी किताब ही, किताब रे माथे यूं छड़ी थोड़ी पटकी। एन रूपमती मैणी माखी उण किताब रे मों समागी। आहो। किताब रे मों रूपमती समाई उणी टाइम उण इष्ट देवी, अरे, रूपमती री। आहो। वा उठे प्रकट वेगी। अरे। देवी प्रगट होन उण जादूगर भीमा ने कह्यो, अरे। जादूगर, थे इणे हाथे बहुत बड़ो धोखो कियो। अरे। थे किणे केणे हूँ धोखो कियो। आहो। इण वास्ते जा, मैं थने श्राप दूं। हाँ। और थू जो बोली नी, जो है जको पूरो पत्थर हो जाई। अरे। अब वो क्षमा याचना करे, वो जादूगर कहे, म्हारी गलती होगी और वाकई में मैं धोखो कियो। अरे। पर मैं धोखो बीजे रे केणे कियो। केणे हूँ कियो। म्हारे इण में कोई लालसा ही नी। ना। पर गलत काम मैं जरूर कियो है, मने माफ करो। कि नहीं, माफ नी करूं, जो बोली ज्यों तू पत्थर होतो जाए। ना। वा देवी रे हाथे थोड़ी सरसा करी, जेड़े दोई पग पत्थर रा गया। अरे। वा भाई, वा देवी तो उठूं गई परी। एन जेड़े थोड़ी जेज बाद में मुंडे रे माथे काले कलर रो कोई कपड़ो बांधोड़ो। अरे। एन एक कोई आदमी आयो। आहो। और आदमी आन उण जादूगर भीमा ने कह्यो, म्हारो काम वेग्यो। आहो। अब वो आदमी कुण हो? अरे। उण जादूगर भीमा ने कह्यो कि म्हारो काम वेग्यो। अरे। जादूगर भीमा कह्यो, बोले जणो तो वो पत्थर हो जावे। उण होमे यो सिर हिलायो। अरे। अन जेड़े पग होमे देखे तो पग तो भाटे रा होड़ा। अरे। उण आदमी कहे, वो आदमी कुण हो? वो आदमी उण रूपमती रो भाई हो, अरे, जिणरो नाम नुकुल देव हो। आहो। अबे जको उण जादूगर ने कह रे, थारा ये पग ये पत्थर रा कीकर होया, भाटे रा कीकर होया? अरे। जद है जको जादूगर भीमा उणने कह्यो, अरे। कि म्हारा तो पग पत्थर होया, मैं काम हमा घणा कीना। आहो। ऊंधा काम करे जको रे ऊंधो ही होई। अरे। आ ई हालत हुई। मैं बहुत गलत काम कियो। अरे। म्हारा तो पग है जको पत्थर रा होणा ही था। आहो। पर नुकुल देव, अब है जको थारी जेल रे मों एक म्हारे गुरु महाराज पकड़ीजोड़ा, उणने तू छोड़ दे कन। हाँ। मैं थारो काम कर दियो, हमें तो छोड़, म्हारे गुरु महाराज ने तो छोड़। अरे। इयो ज्यों बोले ज्यों वो जादूगर भीमो है जको पत्थर होतो जावे। अरे! नुकुलदेव कहे, थारे गुरु महाराज ने तो मैं मार दिया। ओहो। वांने तो मैं पुगा दिया भगवान रे घरे। अरे! बे तो जीवता है कोनी। हाँ। एनी यो बातों करते करते वो जादूगर भीमो है जको पूरो ही पूरो भाटे रो हो गयो। हाँ। एक भाटे री मूर्ति बन गयो। हाँ। वो जादूगर भाटे री मूर्ति बण्यो, अब है जको नुकुलदेव आपरे मुंडे रे माथों वो नकाबपोश हटायो। हाँ। कपड़ो हटायो। हाँ। विचार देखियो किताब ने अने मूर्ति ने दोनों ने कठी हकरी जगह माथे मेल दो। अरे। अठे कोई आयो तो देख ले। हाँ। ऐसी जगह माथे राखो जो कोई देख नी सके। हाँ। वा आगे गुफा थोड़ी ऊंडी ही। एन उण नुकुलदेव कहूँ कीनो, और गुफा रे मां ऊंडा ले जान मेल दी बा मूर्ति, और मूर्ति रे कने बा किताब ही जूनी मेल दी। हाँ। और माथे मेल दी बा सड़ी। हाँ। सड़ी मेली जणो उठे नुकुलदेव कोई है जको पोंतरे में आखर तो कह दियो। हाँ। कहो अबे जको बारे आई, पण टेम लागी। हाँ। किताब रे माथे बा सड़ी मेल, इतो आखर कहो, उणने भूल होगी, पोंतरे में कहो, नुकुलदेव रे कहणो तो नी हो। हाँ। पण वो आखर कह दियो कि भाई, बारे तो आई, पण टेम लागी। नहीं। इतो कह नुकुलदेव उठूं रवाना हो गयो। हाँ। अब जो भीमा जादूगर हो नी, वो आधो पत्थर रो बण्योड़ो उण नुकुलदेव रे हाथे बातों करे हो। हाँ। बा रूपमती किताब रे मां बैठी बैठी पूरी बातों हुणे। हाँ। पर जको बा मैणनी माखी, उणने बारे आवणो हारे। हारे कोनी, बारे कीकर आवे बा? हाँ। बातों हैंग हुण ली, उणने ठा तो पड़ गयो। अरे। मारे हाथे बहुत बड़ो धोखो, विश्वासघात होयो है। हाँ। पर मारे भाई विश्वासघात कर दियो, अब वे कहूँ। अरे। करियो तो करियो, कोई बात नी। हाँ। वा भाई, वो नुकुलदेव सीधो आपरे दरबार रे में गयो। अरे। अरने आज जको शौर्यगढ़ रा राजा विराट शाम हुई न आपरे राजकुमारी रूपमती घरे नी आई। जणो अठे अठे पूछियो, अरे रूपमती हाल तक आई कोनी, गई कठे? हाँ। रूपमती रो पतो लगाओ, वा कठे गई है, कड़ने गई है, किणने केन गई, के हेजो ही गई, बा गई कड़ने? हाँ। उणरो पतो लगाओ। नहीं। अठे अठे पतो लगायो, रूपमती रो तो भले कोई पतो ही नी। हाँ। अबे देखो राजा नुकुलदेव ने बुलायो। अरे। कहो नुकुलदेव, रूपमती कठे? हाँ। उणरो पतो तो लगाओ, वा गई कड़ने? नुकुलदेव कहो, पिताजी राजन, वा रूपमती जादूगर कने कहानी हुणे। हाँ। अब कई टाइम में आप ही खासा आदमियों ने भेज्या, पर जको उणरो तो पतो मने लागो कोनी। अरे। पर हाँ, हो सके वा जादूगर रे कोई प्रेम जाल में फंसन जादूगर रे हाथे भागी वे तो। हाँ। राजा कहो, रे नुकुलदेव, कई बात करे? अरे। मारी बेटी एड़ो काम नी कर सके। हाँ। वा कोई प्रेम जाल में नी फंसे। अरे। वा कोई प्रेम जाल में फंसे ही नी। ना हो। एन आ बात थारी झूठी है। ना हो। एन भेजो सैनिकों ने, उण होदन घरे लावे। अरे। तो भले कोई सैनिक भेज्या। ना हो। पर जको रूपमती रो तो कोई पतो लागो ही लागो। नगरी रे मो हाहाकार मच गयो, रूपमती, राजकुमारी रूपमती कठे गई, राजकुमारी रूपमती कठे गई? ना हो। पर जको रूपमती रो कोई पतो नहीं हो। ना। पर अब जको होले होले वो दन नेड़ो आयो रो, कियो उणे जको रूपमती ने उत्तराधिकारी बणावणी। ना हो। राजगद्दी सौंपणी। अरे। दन तो नेड़ो आयो रो, पण रूपमती मिली कोनी। ना हो। अब है जको नुकुलदेव ने बुलान कहो, नुकुलदेव, अब राजकुमारी रूपमती मिली नी। 15 दिन रिया आडा, 15 दिन बाद में मारे जको राजमुकुट उण रूपमती ने पहरावणो है। अरे। राजकुमारी ने पहरावणो। ना हो। अब राजकुमारी नी मिले तो ओ मैं राजमुकुट पहराऊं किने? अरे। उणे ढूंढ लाओ रे। हाँ। कहो, पिताजी, यूं है। अब जको रूपमती नी मिले तो भले कोई नयो रस्तो काढो। ना हो। अब कहूँ नुकुलदेव रे राजा बणनो। अरे। राजा कहो, रे नुकुलदेव, नयो रस्तो निकालो कई? ना हो। कोई नए राजा री बात कर दी तो इण नगरी रे में विद्रोह फैल जाई। अरे। और विद्रोह फैलियो तो पछे अपणे आ जनता कंट्रोल में रहे को नी। नी। तो नुकुलदेव कहो, राजन, इयों करो, जनता ने हेंगों ने पहुंचरा दो। ना हो। वाने को राजकुमारी मिल गई, लेकिन राजकुमारी बीमार है। ना हो। उणी जको स्थिति सही है कोनी। ना री। इण वास्ते राजतिलक हमें वे कोनी, ए थोड़ा दिनों पसे कर दे। कर दे। ना हो। राजा कहे रे नुकुलदेव, आ कोई बात है? ना री। आ कोई कहणे री बात है? हाँ। झूठ प्रजा रे आगे कोई झूठ बोलीजे? हाँ। मैं वो झूठ नी बोलीजे। पर है जको प्रजा ने कईं नी कहणो, अन राजकुमारी रो पतो लगाओ। ना री। भळे राजा कई आदमी भेज्या, सैनिक भेज्या, लेकिन भळे राजकुमारी तो पतो लागो को नी। नी। फिर करन पासा आया। ना हो। अबे जको राजा के हमें कईं न कईं तो करो, उत्तराधिकारी तो बणावणो ही पड़ी। ना हो। नी है तो इण नुकुलदेव ने बणा दो। ना री। हमें देखो राजकुमारी लाधी है कोनी, लावों कठूं? ना री। नुकुलदेव ने आगे राजा बणाओ। ना हो। राजा थाक अन नुकुलदेव रे माथे में जो राजमुकुट पहरा दियो। ना री। कह्यो अब नगरी रो आज राजा थूं। ना हो। पर है जको वा रूपमती री ओड़ थूं कर नी सके, पण खैर है जको मैं बीजो रूपमती है कोनी, बीजो मैं किने बणाऊं? ना री। क्या तो रूपमती बैठे हैं, रूपमती ऊपर से नंबर लागे थारो। ना हो। बीजे ने मैं बैठाऊं कोनी अठे। ना री। अब नुकुलदेव तो राजा बण गया। ना हो। नुकुलदेव कने रूपमती जिती विद्या ही कोनी। ना। रूपमती जिती ताकत ही कोनी। ना। भळे रूपमती रे उणे तो कोई बात में लेण देण कोनी। ना रे। पर है जको रूपमती बोने मिली कोनी, बणावे किने? ना। अब उण शौर्यगढ़ री गादी रे माथे ना रे। नुकुलदेव है जको विराजमान है। अरे। एन लेकिन प्रजा है जकी बा खुश नी। ना हो। प्रजा उण नुकुलदेव रे माथे हैंग नाराज। ना हो। कह्यो, म्हारे तो युवरागी बा रूपमती ही। अरे। और मैं तो राजा रूप रे मों रूपमती ने देखणी चावां। ना हो। और राजा म्हारे हाथे धोखो कीनो, नुकुलदेव ने राजा बणा दिया। ना हो। खैर, इयों तो कईं कोनी। अरे। पर काले इण नगरी रे माथे कोई राजा हमलो कर दियो, कोई संकट आय गयो, विपदा पड़ गई, तो इण नगरी ने बसाई कुण? अरे। कुण बसावेला इण नगरी ने? ना हो। मने लागे इण नगरी रो अब कोई खैर नहीं है। हाँ, हाँ। प्रजा ने तो विश्वास हो कोनी। ना होय। एन अठीनूं है जको पड़ोसी एक नगरी ही। ना होय। उण नगरी रो राजा हो कली। ना हो। राजा कली ने ठा पड़ गयो। ना रे। शौर्यगढ़ रो राजपाट सब अब चेंज हो गयो। ना रे। राजा विराट आपरो राजमुकुट आपरी बेटी रूपमती ने पहरावण ने बजाय ना रे। आपरे पुत्र नुकुलदेव ने पहरा दियो। ना रे। ए नुकुलदेव तो बहुत बड़ो कायर है। ना हो। आलसी है, डरपोक है। ना हो। वो तो डरे हा निकले, शत्रु रो सामनो ही नी कर सके। अरे। अब है जको मौको है, उण नगरी रे माथे आक्रमण कर दो, उण नगरी रे माथे हमलो कर दो। ओए। एन शौर्यगढ़ री राजधानी आपणे भेळी मिला दो, हाँ। मोटी कर दो आपणो राज्य। अरे। अब है जको राजा कली आपरी फौज तैयार करी है। हाँ। आदेश दे दियो, 20 साल हूँ ऊपर अन 40 साल हूँ नीसा। हाँ। एक ही घरे मत रहजो। हाँ। हैंग इण फौज रे में भर्ती हो जाओ। अरे। और थाने मैं जको फौज रे में भर्ती करूँ, हालो म्हारे भेळा। अब राजा कली बहुत बड़ी फौज ले एन उण शौर्यगढ़ रे माथे हमलो कर दियो। शौर्यगढ़ री सीमा रे माथे जा एन आपरो जको पड़ाव नोख्यो है। ना हो। दूजोड़े दिन, दिन उगते ही आक्रमण करणो। ना। अब रात रा एक दूत तैयार कीनो। अरे। भाई राजा कली मन में विचार देख्यो, भाई राजा है, कम कम दूत तो आपणे भेजणो चाहिए। ना हो। अचानक है जको निशस्त्र माथे हमलो नी करणो चाहिए। अरे। दूत ने है जको एक कागज देने भेज्यो, कागज लेन वो राजा है जको नुकुलदेव कने आयो। ना हो। और राजा नुकुलदेव ने कह्यो, वो कागज राजा कली भेज्यो है। ना हो। नुकुलदेव देख्यो इणे मों लिखोड़ो होई मित्रता करणे रो, क्योंकि मैं तुरत राजा बण्यो हूँ नी। ना हो। तो मने बुलाता होई। हाँ, हाँ। और म्हारे हाथे मित्रता चावे, क्योंकि मैं बहुत बड़ो यो मजबूत राजा हूँ। ना हो। युवा राजा हूँ। ना हो। देखो, योग्यता किणे मों ही वे नी, योग्यता कोई उम्र नी देखे। हाँ, हाँ। भले छोटो वे तो कहूँ, उणे में योग्यता अच्छी वे तो उणे मान सम्मान मिल ढूक जावे। ना हो। वर 100 लहरा तो कहूँ, मो लखण नहीं वे तो। ना। धरती रे माथे भारी ज वे। अरे। नुकलदेव वो कागज खोल्यो और कागज रे में लिखोड़ो वो पढ़ियो, उण कागज रे में लिखोड़ो हो, राजा नुकलदेव। मैं राजा कली कल सुबह प्रातः दिन उगते ही मैं थारे नगरी माथे आक्रमण करूं, हमलो करूं। अरे। और अगर थूं थारी नगरी बसावणी सावे तो है जको सो में हाजिर हो, और नी बसावणी सावे तो आत्मसमर्पण कर लीजे। कर लीजे। अबे जको आत्मसमर्पण नो नाम लियो, उण देखियो रे ऐसो राजा कली कुण है? ना हो। मने आत्मसमर्पण करनो के? अरे। मैं तो झगड़ो करूं, उणे पाछो भेज देऊं। ना हो। अबे जको आपरी फौज तैयार करी है रातों रात। ना हो। के दिन उगते ही राजा कली ने जको भगा दो। अरे। अब नगरी रे लोगों ने उण राजा नुकुलदेव माथे विश्वास नहीं। ना हो। क्योंकि वा जको रूपमती ही नी। ना होवे। उण तो है जको भानगढ़ रे राजा भानु प्रताप सिंह रे हाथे युद्ध लड़्यो। अरे। उण तो राजा भानु प्रताप सिंह ने पासा भेज्या। ना होवे। पर नुकुलदेव तो उण समय में ही हो तो थर थर कांपे हो। आज मैं राजा री राजगद्दी माथे बैठो, बुरापो सड़ायो है कि मैं जको हरा देऊं। ना हो। अरे राजा कली बहुत बड़ो मजबूत है। अरे। राजा कली कने तो कई तरह रा शस्त्र है। ना हो। और ऐसी ऐसी विद्या जोणे, वो तो नाग शस्त्र है उण कने तो। ना हो। कितो ही मजबूत शत्रु है, उणे या तो परास्त कर दे। अरे। वो इण नुकुलदेव हारे को नी। नुकुलदेव ने केणी बात बताई, उण कने नागास्त्र है, वो जको थाने धारे कोनी। नुकुलदेव थर थर कांपे। अरे। पण है जको नगरी लोगों में अगर राजा डर जावे, ना होवे। तो नगरी रे लोग है जको उणे मान सम्मान कर देवे। कहो थे है जको होश मत करो, मैं दिन उगते उणे भगा देऊं। ना हो। हुआ भाई, अड़ने तो दिन उगो है। अरे। दिन उगते ही आपरी फौज ले राजा कली रे हमें भिड़ गया। हाँ। अब राजा कली रा तो पांच मरे, एन राजा है जको नुकुलदेव रा 25 मरे। ना हो। पलड़ो हड़को होतो देख्यो। ना। एन खून खराबो करणो शुरू कर दियो। दियो। अड़ने रात पड़ी, रात होते ही है जको आप युद्ध है जको समापन कर दियो। ना हो। एन अबे जको अण शौर्यगढ़ रे राजा नुकुलदेव उण मन रे मो विचार देख्यो। अरे। केवो रे बहुत ही गलत वे। उणा तो हमले रा पांच सैनिक हेठा पड़े, न अपणा 25 पड़े। ना हो। आधी ऊपर सेना तो अपणी गई परी। अरे। अब दिन उगते ही है जको अपणे पासो युद्ध करणो पड़ी। ना हो। अपण कने फौज है कोनी, हमें फौज रहेगी कम। ना हो। हमें करो तो करो कीकर? ना हो। कीकर राजा कली ने पासो अठूं भेजो। ना हो। नुकुलदेव रात भर नींद ही नहीं लीनी। ना हो। खड़ो खड़ो विचार करे, यूं करो दन उगते ही आत्मसमर्पण कर दो। ना हो। आत्मसमर्पण करो नी, जणो आपणे लड़ाई करनी पड़े कोनी, गिरे मिट जाई। पण नुकुलदेव ने यूं ठा कोनी कि आत्मसमर्पण कियो जणो धकले राजा कली रे अधीन होन राज करनो पड़ी। आजाद को रहवण देन। राजमुकुट वो पहराए जको कोम आई, ओ राजमुकुट उठे जमे हो जी। ना हो। इयो पतो हो कोनी, पण मन रे मो विचार कियो, आपरा मंत्री आपने कहो, देखो भाई, अपणो नुकसान ज्यादा हुयो है, एन अणु ज्यादा खून खराबो होई, अण करती है जको आत्मसमर्पण कर दूं, दिन उगते मैं जोड़ दूं हाथ, अन मारो मुकुट है जको राजा कली रे शरणों में मेल दूं। अरे। तो कई हाथे मोटियार हा। ना हो। बयो कयो राजा नुकुलदेव, इयो तो नी करनो। ना हो। इयो करो जणो बहुत बड़ी बदनामी हुई। अरे। अरे थोरी जगह अगर रूपमती होती नी। ना हो। रूपमती होती तो आज जको हारता नी थे। ना हो। थोने आत्मसमर्पण नी करनो पड़तो। ना हो। और थे जको गाढ़ राखो, हमारे को एक दिन लड़ो ही परा। एन पर में पछे माडी आत्मसमर्पण हो जाई। के थोने गिरफ्तार करी, बीजो तम कहूँ होई। ना। मारे हाथी कई थोने। अरे। अब नुकुलदेव ने ढांढस बंधायो है। ना, हाँ। एन ढांढस बतान एक कोई एंदो आदमी उठायो, कयो, अरे आत्मसमर्पण कियो तो जिंदगी बीजे रा दिन हो जाई, जिंदगी भर फोड़ा देखो, आत्मसमर्पण मत करो, कालो का थे भले परा लड़ो। इयो कहन वो आदमी तो उठ गयो। अरे। अबे जको आदमी है, दो आदमी कोई ओळखाण में आयो नी। दूसरे दिन है जको सुबह लड़ाई झगड़ो हुयो। ना हो। नुकुलदेव घोड़े रे माथे, आप है जको बाण सलावे। पण राजा कली रा बाण आवे जको घड़ी घड़ी है जको हाथ में धनुष आप नीचो पटका दे। हाँ। एन बराबर हारण ढूको। उण नुकुल देव कह्यो, ओ धनुष नीचो और मैं जको आत्मसमर्पण करने आऊं। हाँ। राजा नुकुल देव री फौज हैंग बे शस्त्र नीचा नोक दिया। एन नुकुल देव है जको घोड़ो लेन राजा कली रे होमे जावण ढूका। ना। तलवार नीची नोक दी। अरे। भालो नीचो नोक दियो। ना। धनुष नीचो पटका दियो। ना। एन हमें हाथ जोड़न आत्मसमर्पण करने जावे। माथे रो मुकुट नीचो उतार उणने शरणों रे में मेलने जावे। ना हो। जेड़े नुकुल देव रे कने होने एक तीर आयो लारू। ना हो। सीधो राजा कली रे जको हाथ रे मो धनुष नीचो पटकायो। ना हो। राजा कली फटाक दूसरो धनुष लियो हाथ रे मो। दूजोड़े कोन कोन रो निकलियो, एक भले लारो धनुष आयो। ना हो। राजा कली रे जको हमें युद्ध करणो शुरू कर दियो। ना हो। नुकुल देव पाछल फोरन देखे तो एक घोड़े रे माथे, मुंडे रे माथे कालो कपड़ो बांधुड़ो। अरे। हाथ रे मो भालो लिवड़ो, तलवार लिवड़ी, बाण लिवड़ो। हाँ। एन बो है जको लड़ाई करतो करतो नेड़ो आवे। ना। ज्यूं है जको राजा कली रे होमे होमे जावे। ना हो। राजा कली रे नजदीक नजदीक जावे। राजा कली देखियो रे, हमार युद्ध करता राजा है तो हार गया, तो भले कुण आयो घोड़े आलो? ना हो। एने बाण आपूं पड़े ही नी। अरे। ए राजा कली थाक नाग अस्त्र सला दियो। दियो। ना हो। नाग अस्त्र सलायो, पण वो घोड़े आलो आदमी हो नी। ना हो। जिने जको नकाबपोश पहरोड़ो। ना। काले कलर रो। उणने कनू एड़ो बाण निकलियो जको नाग अस्त्र रो ही है जको सामनो कर दियो। ना हो। एन राजा कली उठो पासो दौड़न ढूको। उण समय में दौड़ परो न उण घोड़े आले आदमी राजा कली ने गिरफ्तार कर लियो। लियो। ना हो। गिरफ्तार करन नुकुल देव ने कहा, नुकुल देव, इण आदमी राजा ने पकड़ो। ना हो। पकड़न जको दरबार में ले जान जेल में नाख दो। ना हो। काले है जको इनो फैसलो करो। नहीं। अब मैं जाऊं। नुकुल देव हाथ जोड़िया, एन उण आदमी रा पग पकड़िया। कह्यो, रे महापुरुष, ए वीर योद्धा, आप हो कुण? ना हो। अरे आपरो पराक्रम देख म्हारा तो पग ही छूट गया। अरे। मैं तो उठे आत्मसमर्पण करने जावे हो। ना हो। पर आपरा दो तीन बाण गया जको राजा कली ने गिरफ्तारी कर लियो। ना हो। ने पकड़ लेन रवानी हो गया। अरे। अने म्हारे हाथ में पकड़ायो तो आप भले को थे जावो तो आप हो कुण? म्हारो है जको मैं आपरो ईशान मानूं, एन मैं आपरो है जको शरणों में प्रणाम करूं, आपने घणो घणो धन्यवाद है। ना हो। मैं कुछ आपने इनाम देणो चाहूं। अरे। मांगो, जो भी इनाम मांगो जको देणो चाहूं। ना। उणे जको वीर योद्धे कह्यो, इनाम मने कईं नी लेणो। तो इनाम नी लेणो तो म्हारी सहायता करिए, कम कम थारी ओळखाण तो बताओ। ना हो। के ओळखाण है म्हारी वीरता। अरे तो ही थारी वीरता है तो मने कहो तो खरी, थे कुण हो, थारो नाम कईं है? ना हो। के आ बात मैं काले उण दरबार रे में बता दूं। अरे। आपरे दरबार में मिनखों हमें बताऊं। ना हो। एन अड़ने तो नुकुल देव है जको राजा कली ने बंदी बनान आपरे दरबार में लेन जावे, एन आ धूजणी पींडियो धूजे। ना हो। मन रे मो विचार एड़ो आयो, हो सके बा रूपमती आई है तो कुण जाणे। ना हो। रूपमती री हैंग सरसा करे। एन मिनख की सरसा करन ढूका कि राजा कली ने एक रूपमती हरा सके, बाकी कोई हरा सके को नी। मिनख हैंग आ सरसा करे, मिनखों ने तो नेसो हो गयो, रूपमती आगी 100 टका, जके में कोई फर्क नहीं। हाँ। पर ए जको नुकुल देव मन में विचार दे के वो आदमी बीजो ही हो, ना, ना, रूपमती कठूं आवे? रूपमती तो उण पुस्तक रे मोय है। हाँ। किताब रे मोय है, वा तो आणी है ही कोनी। अरे। ओ कोई बीजो आदमी है, पण ए जको ओपे तो कण कनो सहायता मांगी नी, ओपे किने है जको कह्यो नी कि भाई म्हारे भेळा आन युद्ध करो, ओपे तो आत्मसमर्पण करने जावता न अचानक वो आदमी आयो कठूं? ना हो। रात भर मन में विचार देखे, एकर तो विचार आवे कि भाई रूपमती वे सके। ना होवे। और एकर विचार आवे कि रूपमती कोनी, कोई बीजो। बीजो ही है। ना रे। अब ए जको घड़ी घड़ी विचार यूं चेंज वे। हाँ। एन उण टाइम रे मो थोड़ी सी आंख भेळी हुई, रात रा नींद थोड़की आई। हाँ। पर फेर जाग गया। अरे। दन उगो। एन अब ए जको सूर्यगढ़ रा राजा विराट, ना हो। बूढ़ा राजा। ना हो। बे मन में विचार देखियो रे, आज अपणे जको नुकुल देव तो हारन आवता और राजपाट बीजों ने दे देता। ना हो। पर एड़ो कुण आदमी आयो, नुकुल देव री सहायता करी और इनाम भी को लियो नी, कह्यो काले दरबार में आऊं। एन राजा कली ने बंदी बनान पकड़ान भेज दियो। ना हो। हमली फौज ने हरा दी, एन सूर्यगढ़ ने जिता दियो। ना हो। एड़ो महापुरुष है कुण? अरे। पर ए जको राजा कली ने तो म्हारी बेटी रूपमती हरा सके। बीजो कोई हरावण वाळो कोनी, पण रूपमती तो है कोनी, आई कठूं? ना। अब पूरी नगरी रे मन रे मो खुशियों ही खुशियों। ना। काले दिन उगे दरबार लागी, दरबार रे मो इण बात री है जको पोल खुल जाई। खुल जाई। ना। वो काळो गमछो बांधेड़ो, नकाबपोश पहरेड़ो, वो आदमी हो कुण घोड़े आळो? पण वो दरबार में आई, दरबार में आई जो आपरी पेसाण बता दे। अरे। अठीने तो नुकुलदेव रो दरबार लागो है। ना। नुकुलदेव रे दरबार में सूर्यगढ़ रा बूढ़िया राजा विराट, वे भी उठे विराजमान। ना। नुकुलदेव आपरे गादी रे माथे विराजमान। अरे। राजा कली जेळ रे मो, पूरी नगरी रा लोग भेळा हो गया उठे जको दरबार रे मो। ना। जेड़े ने एक घोड़े रे माथे चढ़ियोड़ो, हाथ में भालो, तलवार, धनुष, बाण लियोड़ो। ना। सीधो दरबार रे बारे आन घोड़ो है जको छोड़ियो है। ना। घोड़ो छोड़ तलवार ले, धनुष बाण खंवर माथे ही हा। ना। भालो लेन सीधो उण भरे दरबार रे बीच में आन खड़ो होय गयो है। गयो। अब उण भरे दरबार रे बीच में आन खड़ो होयो है। खड़ो होन हेंगों री है जको यूं हामे देखे, मुंडे रे माथे तो कपड़ो बांधेड़ो, खाली आंखों आंखों उघाड़ी। अरे। आंखों ओळखीजी नी के ओ आदमी कुण है। अरे। राजा नुकुलदेव आपरे सिंहासन रे माथे बैठा होया हाथ जोड़ियो। अरे। कह्यो, वीर योद्धा, आप बहुत बड़े महापुरुष हो। ना हो। आपरे में जितनी ताकत है, इण पृथ्वी रे माथे शायद किण में ही ताकत नहीं है। ना। आप म्हारी सहायता करी, मैं आपरे आगे प्रार्थना करूं, आपरी पेसोण तो बता दो। अरे। के म्हारी पेसोण म्हारी वीरता है। राजा, मैं आपने कई पेसोण बताऊं, म्हारी वीरता है जकी म्हारी पेसोण है। अरे। के नहीं, थारो सेहरे माथो गमछो तो खोलो। ना हो। मैं गमछो तो खोल देऊं। अरे। पण गमछो खोलियो पछे म्हारी पेसोण बदल भी सके। ना हो। के नहीं, खोल दो। और थे मांगो जको इनाम दूं। के मांगो जको इनाम तो थाऊं देईजे कोनी। ना। इनाम देवण वाळा बीजा वे। अरे। पण थे को तो गमछो मैं म्हारे मुंडे माथूं हटा दूं। हटा दूं। ना हो। अब जिण समय रे मों उण वीर योधे आपरे मुंडे रे माथूं वो गमछो हटायो है। ना हो। वो कोई वीर योधो कोनी। ना। वो कोई सूरवीर कोनी। अरे। वो कोई आदमी भी कोनी। ना। वा ही राजा विराट री लड़की राजकुमारी रूपमती। हाँ, हाँ। जिने नुकुलदेव षड्यंत्र रच और जादूगर कनूं जादू करवा अने उण पुस्तक रे मों बंद करवाई। अरे। लेकिन वा रूपमती बारे निकल गई। आपरे मुंडे रे माथो गमछो हटावते ही पूरी सभा है जको खिलखिला उठी, जय जयकार करण ढूकी। ना हो। लेकिन नुकुलदेव रे पगों रे नीसूं जमी खिसक गई, पेट रे मों अखंड पाणी वे गयो, अन पेट है जको वाजण ढूक गयो। ना हो। आज मौत आ गई। ना रे। अरे यार रूपमती? के हाँ, मैं रूपमती। अरे। नुकुलदेव, थारे मन में आई जे नी के रूपमती पाछी कीकर आई? अरे। इण सवाल रो जवाब भी मैं दूंला। ना हो। पर है जको पहला म्हारी बात सुण ले। अरे। थारे मन रे मों कई सवाल पैदा होया है। ना हो। मने इनाम देणो चावे। कई इनाम देई, बता। अरे। नुकुलदेव हाथ जोड़न खड़ो, आपने देवण ने तो म्हारे कने कीं नी है। ना हो। एड़ी कोई वस्तु नी है। आप तो राजपाट जीत गया, मैं आपने कई इनाम दूं? अरे। अब नगरी रा सब लोग के मने आ बात बताओ कि जीवता कीकर होया राजकुमारी जी, कि जीवता कीकर होया, तो म्हे मरी करो ही? ना हो। तो अठे हेंग कहता राजकुमारी तो गायब होगी, कोई के जादूगर रे हाथे गी परी, कोई के कठीने गी परी, एड़ी बातों वई अठे तो। ना हो। राजकुमारी रूपमती कह्यो नगरी रे लोगों ने, आप आ बात तो हेंग थोरे राजा नुकुलदेव ने पूछो कोनी। ना हो। सब बता देई। नुकुलदेव आप बतावे क्यों कोनी? पूरी प्रजा ने बात बता दो। ना हो। नुकुलदेव चुपचाप खड़ा, कई बात नी बतावे। ना हो। क्योंकि नुकुलदेव तो वो सब षड्यंत्र रच्यो। ना हो। नुकुलदेव उण जादूगर ने रिश्वत दीनी। अरे। कह्यो जादूगर, मैं थारे गुरु ने बंदी बणा दिया। ना हो। आ रूपमती पूरी प्रजा ने बात हुणावे। अरे। कि नुकुलदेव रा करतब मैं हुणाऊं। और नुकुलदेव ने बंदी बणा दो, जातो रही कठे। ना हो। भरी सभा रे मों नुकुलदेव ने बंदी बणायो। अरे। पछे बात बताई, क्योंकि नुकुलदेव तो मुंडे मूं शब्द ही कहे कोनी। ना हो। उणी जीभ खिलीज गई। ना हो। होठ सीलीज गया। ना हो। कहे कई? आपरी पूरी प्रजा ने बा रूपमती बात हुणावे। भीमा नाम रो जादूगर हो। अरे। उणने जको प्रेरित करियो और भीमा जादूगर ने जको उणने गुरु ने अण नुकुलदेव बंद करिया अठे। ना हो। और गुरु ने छोड़ावण सारू उण जादूगर ओ काम करियो। मने कोई कहानी हुणाई और कहानी रे मो मैं पूरी है जको मैं उतर गई कहानी में। उतरी जिनो मने इण बात रो कोई पतो ही नी चलियो। अरे। वा कहानी एक एड़ी जगह माथे, एड़े मोड़ माथे जान खड़ी हुई। मैं उण जादूगर ने कह्यो, अंत बदल। उण कह्यो, मैं बदलूं कोनी, मने ओ ई बढ़िया लागे। मैं कह्यो, बदल, जिनो उण छड़ी दीनी हाथ में, थूं बदल। मैं बा अंत बदलण सारू छड़ी चलाई, उण समय में मैं नी माखी कोनी किताब रे। देख नोकलदेव, थारे मन में ही सवाल है कि मैं नी माखी बण उण में बड़ी तो बारे कीकर निकली। अरे। यानी बहुत, एक दिन म्हारो तो दिन वो आवणो ही हो। ना हो। मैं आज सब जणा अठे खड़ा हो, मैं बात बता दूं। अरे। म्हारो दन कीकर आवणो। ना हो। पण मने यूं ठा कोनी कि म्हारे मो विश्वासघात म्हारे ही भाई करी। ना हो। इण बात रो मने पतो कोनी। अरे। आ बात बहुत बड़ी है। मैं जिण समय में विद्या सीखण सारू गुरु कृपाचार्य कने गई। अरे। कृपाचार्य बहुत बड़ा महान गुरु हा। अरे। हर तरह री शिक्षा दीनी, हर तरह री शिक्षा देन मने कह्यो, इण संसार रे में थने कोई नहीं हरा सके। घणी विद्याओं दीनी, पर है जको मने कह्यो, एक समय थारे हाथे थोड़ो धोखो होई। मैं गुरु महाराज ने कह्यो, गुरु महाराज, म्हारे हाथ धोखो करी कुण? के करी जके रो नाम तो पहला नहीं बताऊं, आ बात समय रे मां छोड़ दो। अरे। धोखो कुण करी, आ बात मैं पहला नहीं बताऊं, पर धोखो होई और कुछ साल तक गुप्त रहणो पड़ी। और पसे जको थारे शरीर पासो थने मिल जाई। और वो शरीर उणी आदमी रे कहणे मिली जके आदमी थारे हाथे षड्यंत्र कियो। अने जको नुकुल देव रे तो नी कहवणो, पण पोंतरे में एक आखर कही ज गयो। अरे। के सोपड़ी में बारे तो निकली पण टेम लागी। बारे तो निकली पण टेम लागी। नुकुल देव तो बहुत बड़ो राजा बणन बैठ गयो। पूरी नगरी रे लोग के वो जादूगर कुण है, उणने जको जीवते नी खा जाओ। उण रूपमती कहे उण जादूगर रा कोई दोष नहीं है। उणी कोई गलती नहीं है। गलती नहीं है। ना हो। अरे उणने तो प्रेरित कर दिया, उणरे गुरु ने बंदी बना दिया। ना हो। लास्ट रे मो उणने श्राप मिलियो, वो पत्थर रो वेग्यो। ना हो। उण कह्यो, म्हारे गुरु ने छोड़ दो, जो दुष्टी है जको गुरु ने खत्म कर दिया, मार दिया। अरे। इतो बड़ो वो पापी है। ना हो। और वो पापी आज पूरी है जको शौर्यगढ़ री जनता ने धूल में झोंक दी, ना हो। धोखे रे मो। और इण वास्ते ओ म्हारो भाई है, मैं इण बहन रे होणे रे नाते जा मैं थने क्षमा करूं। ना हो। और इने छोड़ दूं। अरे। अब जको नुकुल देव ने भरी सभा रे मो आ बात कर, एन उण रूपमती राजकुमारी छोड़ दियो। ना हो। छोड़ ने जको आप आपरे गादी रे कने जान खड़ी देखी। ना हो। गादी रे माथे नहीं बैठी। ना। गादी रे कने जान खड़ी, उण समय में पूरी प्रजा विद्रोह करन ढूकी और उण राजकुमारी रूपमती ने कह्यो, आपरो भाई हो, आप छोड़ दियो, बहुत ही अच्छो काम कियो। अगर नहीं छोड़ियो होतो तो मैं जाणता बहन रे दिल रे में कोई दया नहीं है। ना हो। लेकिन मैं शौर्यगढ़ री जनता आप कनो न्याय मांगने आई हूँ, मने न्याय दो। अरे। न्याय ओ दो कि एक नगरी रे हाथे धोखो करणियो ना होए। जिंदो नी रहणो सीजे, इने मौत री सजा दो। ना हो। इने फांसी रे माथे लटकाओ। अरे। और फांसी रे माथे नी लटकाया तो मैं आ नगरी छोड़न जाता रहूं बारे। ना हो। मने न्याय नी मिल्यो। और मने न्याय दो। अन गादी रे माथे राजा कोण है? ना होए। अब राजा वे जको न्याय दे मने। ना हो। राजा विराट बैठा, उण कह्यो, राजा अब तो राजकुमारी रूपमती है। अरे। तो राजकुमारी रूपमती कनूं मैं न्याय मांगूं, मने न्याय दो, अन पापी ने जको मौत री सजा दो। अरे। रूपमती कहे, देखो, मौत री सजा और देश निकालो दोनों बराबर हुया करे। ना हो। म्हारो भाई हो, मैं इने फ्री कर दियो। और आ बात मैं लुकान नी राखी, सब रे हामे बता दी। अरे। अब है जको आप सब जनता री मांग वे, तो जाओ, मैं इने जको नुकुल देव ने देश निकाल दूं। आज रे बाद रे मो, जड़ तक जीवतो रहे, जड़ राज्य रे मो पासो मत आजे। ना हो। नुकुल देव प्रणाम कर, नजरों नीची झुका, एन उठूं शौर्यगढ़ छोड़ ने जको बारे कठे गयो। ना हो। अब उण नगरी री पूरी जनता भेळी हो, एन राजकुमारी रूपमती ने उणे जको राजगद्दी रे माथे विराजमान कर दी। अरे। पर है जको राजकुमारी रूपमती रो उठे मन नहीं लागे। ना हो। उणो जीव उण जादूगर रे मो। अरे। जादूगर रे प्रति उण रूपमती रो बहुत सारो प्रेम हो। ना हो। जादूगर रे मन रे मों तो एड़ा कोई भाव नहीं हा, ना। लेकिन रूपमती ने जादूगर रे प्रति अंतरात्मा हूँ प्रेम हो। अरे। उण मन ही मन विचार देख लियो कि उण जादूगर ने जिंदो करूं और उण दिन है जको मैं पसे मैं उण हाथे ब्याव करूं। ना हो। आप उण गादी रे माथे विराजमान एक दिन आपरे जको सैनिकों ने, हवलदारां ने हुक्म दियो कि फलाणी गुफा रे मों एक पत्थर री मूर्ति है सुरक्षित, लान बगीचे रे मों राख दो। अरे। अब सैनिक गया। ना हो। उण पत्थर री मूर्ति ने ला अन उण बगीचे रे मों सुरक्षित राख दी। ना हो। अब वा राजकुमारी रूपमती रोज उण है जको पत्थर री मूर्ति ने प्रणाम करे, अन पत्थर री मूर्ति रे कने जान डेली है जको दंग वास्ते करन पासी आवे। ना हो। मूर्ति तो बा पत्थर री, उण पत्थर रे मों सांस ही। अरे। एक जीवतो जीव हो। ना हो। एक दिन राजा विराट ने ठा पड़्यो के ओ पुत्री, ओ कांई करो थे? थारो ब्याव करणो है? के ब्याव मैं करूं कोनी, ब्याव करूं तो मैं पत्थर री मूर्ति रे हाथे। ना हो। अरे आ पत्थर री मूर्ति है, आ है किणी? के आ भीमा जादूगर री है, जके मने कहानी हुणाई। अरे तो इणी मूर्ति क्यों राखो, इणी मूर्ति तो भार दो कठे। के नहीं पिताजी, इणो कांई दोष है? ना हो। इण कांई गलती करी? ना रे। इणो कोई दोष नहीं है। ना। मैं तो इणे हाथे ब्याव करूं। अरे। के ओ बेटी, थूं है जको कोई पुरुष रे हाथे ब्याव कर। ना हो। और पत्थर री मूर्ति है, घणियारी जीवती हो जाई तो ओ थारे कोई बराबरी रो नहीं है। हाँ, हाँ। अन थूं मारो कहणो मोन ले, थूं अणूं प्रेम छोड़ दे। के नहीं, मैं अण मूर्ति हूँ प्रेम नहीं छोड़ूं। ना हो। अण मूर्ति ने मैं कीकर भी करने जको जिंदी करूं। ना हो। कई जाणकार मिनखों ने बुलाया, पण उण मूर्ति ने कोई जीवती कर नहीं सक्या। अरे। कहो मुंडे रे मांगियो राजकोष हूँ इनाम दे देऊं, पर है जको इण मूर्ति ने जीवती करो। ना हो। कोई एक विद्वान आयो, उण कहो कृपाचार्य जी गुरु है, वे जको इण मूर्ति ने जीवती करे तो कर सके। अरे। अब है जको राजकुमारी रूपमती अरे। आपरे गुरु कृपाचार्य कने जावे, कृपाचार्य ने पूरी बात बतावे, के गुरु महाराज, यूं है जको वो जादूगर पत्थर री मूर्ति रे मों बदल गयो। अरे। अन उणे जीवतो करणो चाहूं, कीकर वे सके? ना हो। गुरु कहो, वो जीवतो हो सके। अरे। पर जको उणो कोई अपणो वे नी। ना हो। कोई खास रिश्तेदार, माँ, बाप, पत्नी, कोई भाई, बहन, खास रिश्तेदार वे, तो है जको उणे जीवतो कर सके। अरे। ईंज है जको जीवतो नहीं कर सके। हाँ। वा पासी आई, अन पासी आन आपरे सैनिकों ने कहो, इणे जको पतो लगाओ, इणो परिवार कठे है, घर कठे है, इणे कोई रिश्तेदार वे, उणे बुलाओ जको इणे जीवतो कर दे। उणे हाथों हिनोन करा दो नी, तो जीवतो हो जावे। अरे। अब जको जोवण ने भेज्या, पण फिर 6 महीनों पासा आया। ना हो। कहो अनाथ है। ना हो। इणे न तो कोई लारे है और नी धके, कुण ही नी है। अरे। वो एकलो ही है। ना हो। अब राजकुमारी रूपमती मन में विचार देखियो, वे कहो माँ, बाप, भाई, बहन, पत्नी कोई भी हो सके। ना हो। तो क्यों नी मैं इणे पति मान लिया। अरे। मैं इणे हाथे ब्याव करणो चाहूँ, तो ओ मैं इणे खास हूँ। ना हो। मैं हिनोन कराऊँ तो जीवतो होणो चाहिए। अरे। काले मैं दिन उगती स्नान कराऊँ। ना हो। यो विचार कियो, जेड़े उणे पिताजी राजा विराट ले है जको मोटो घण, उण मूर्ति ने तोड़ण ढूका। ना हो। लारों आवाज आई, कहो पिताजी, ओ काम क्यों करो? मूर्ति थारो कांई बिगाड़ियो? इणे मों जीव है, थे मूर्ति तोड़ देवो तो जीव है जको जीवतो नहीं वे। अरे। अण जीव ने मारो मती। ना हो। इण जीव ने थे छोड़ दो। अरे। मत मारो थे। ना। कहो बेटी, थूं है जको इणी लवना छोड़ दे, आ पत्थर री मूर्ति है, थूं कठे ब्याव कर, थूं है जको थारी जिंदगी बर्बाद मत कर। अरे। कहो राजन, मत करो, मत करो पिताजी। पग पकड़िया लेकिन नी मोन्या, अन राजा है जको जोर उण माथे घण वाय दियो। अन मूर्ति रा टुकड़ा टुकड़ा कर दिया। ना हो। टुकड़ा करन राजा तो महलों रे मों आई गया, लेकिन बा रूपमती उण टुकड़ों ने पासा जोड़ना शुरू किया। ना हो। जोड़ते, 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 जोड़ते टुकड़ों ने पूरो ने पासी मूर्ति बणा दी। अरे। मूर्ति बणा, उण मूर्ति रे माथे वो जळ नोयो है। जळ नोन मूर्ति ने जो हिनोन करावते ही वा मूर्ति होळे होळे जको जादूगर भीमा रे रूप में सैन चुकी। अरे। वो जादूगर जीवतो वे गयो। ना हो। राजा ने ठा पड़ियो रे, वो उणे जको रूपमती उण जादूगर ने जीवतो कर दियो। ना हो। सब है जको उठे आई गया दौड़ दौड़, कई मिनख भेळा हो गया। हाँ। रूपमती उण जादूगर धके हाथ जोड़न खड़ी है। जादूगर भीमा, मैं आपूं ब्याव करणो चाहूँ। मैं इण संसार रे मों इतनी बड़ी हूँ ना, आपरे अलावा कोई पुरुष नी देख्यो। अरे। कह्यो रे, मैं तो दोषी हूँ, मैं तो अपराधी हूँ, मने सजा दो। अरे। और अपराधी रे हाथे आप ब्याव करो। कह्यो कोई अपराधी नी है, मैं तो आपने कदे ही क्षमा कर दी। अपराधी हो जके ने देश निकालो दे दियो, अपराधी दूजो हो, आप अपराधी नी हो। और मैं जको आपरे हाथे ब्याव करणो चाहूँ, मारे हाथे ब्याव करो। अरे। जादूगर कह्यो, मैं आपरे योग्य नी हूँ। और आपरे हृदय में मने इतो बड़ो स्थान दियो, इण वास्ते मैं कोटि कोटि प्रणाम करूं। मैं आपरे लायक नहीं हूँ। मैं एक छोटो सो तुच्छ आदमी। अरे। और आप एक राजकुमारी न आज इण राज्य री बागडोर आपरे हाथ रे मों है। अरे। मैं आपरे हाथे ब्याव कीकर कर सकूं? हाँ। मैं आपरे हाथे ब्याव नी करूं। अरे। उणे जको राजकुमारी रूपमती रे आंख्यां रे मों पाणी आयो। हाँ। कह्यो जादूगर, मैं जको आपने पति मान लिया और मारे हाथे ब्याव कर दो। अरे। आप मारे हाथे धोखो मत करो। देखो मारी आंखां में देखो, थारे प्रति प्रेम है कि नी है। अरे। उण जादूगर भीमा कह्यो, नहीं, मैं आपरे आंखां में नहीं देखूं, मारी हिम्मत नहीं है। आपरे मों प्रेम है तो मैं आपरे प्रेम रो ओ एहसान कदी नी पात्रूं। सदा मैं आपरो ओ जको एहसान मान्योड़ो रहूं, एन मैं आपरो आज्ञाकारी रहूं। कदे काम पड़े तो मने बुला लीजो, मैं आपरो सेवक बणन रहूं, लेकिन आपरे हाथे ब्याव नी करूं। अरे। यूं कहन जादूगर है जको रवाने होण ढूको। फिर रूपमती लारूं एक बार हेलो कियो, कह्यो, यूं मत छोड़ो और मारे प्रेम ने मत ठुकराओ। लेकिन वो जादूगर कह्यो, राजकुमारी जी माफ करो, मैं माफी चाहूं और मैं जको एड़े बंधन रे मों पड़नो नी चाहूं। आप मारे माथे कृपा कीनी, मैं सदा आपरो ऋणी रहूं, मैं कदी आपरो एहसान नी पात्रूं, गुण नी पात्रूं, और मने जावण दो, मैं आपरे हाथे ब्याव नी कर सकूं। यूं करन वो जादूगर उठूं गयो। अरने जको रूपमती पण कियो, मैं जिंदगी में जीऊं नी, जद तक कोई पुरुष रे हाथे ब्याव नी करूं। मैं प्रेम कियो तो उण एक जादूगर रे हाथे ही। अरे। मैं उणी कहानी सुनी, जद मारे मन रे मों ऐसी भावना आ गई, मैं ब्याव करूं तो इणे हाथे। पत्थर बणियो तो मैं इणो लारो नी छोड़्यो। अरे। अब ओ ब्याव है जको मारे हाथे नी करियो तो मैं कोई पुरुष रे हाथे ब्याव करूं नी। उणे जको जिंदगी भर री कुंवारी रहणे री सौगन खा ली। और शौर्यगढ़ री उणे राजगद्दी री माथे विराजमान हुई और शौर्यगढ़ री रक्षा करी, लेकिन जिंदगी में जी जड़ी बा जको किणे हाथे ब्याव नी कीनो। तो आ है जको उण रूपमती और जादूगर री कहानी ही। एक भाई एक बहन रे हाथे धोखो कियो, मौत री सजा पावणे लायक हो, लेकिन बहन उणे माफ कर दी। अबे जको आराम हूँ वे जको राजपाट चलावे, एन खाया पिया राज किया। तो उम्मीद है दोस्तों, आपने आ कहानी थोड़ी लंबी है, दो भागों में हुई, आप दो ही भाग पूरा सुणजो और सुणिया इण वास्ते आपने तो बहुत बहुत कोटि कोटि धन्यवाद। मैं बारंबार आपने प्रणाम करूं। अगर आपने वो वीडियो चोखो लागो होवे तो वीडियो लाइक कर दीजो और चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलोला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।